अस्सलाम वालेकुम दोस्तों। अॼु दुलाब ड्रामे जे जेको सॉन्ग आहे उन जे बारे में ॻाल्हाईंदासीं ऐं उहो तव्हांखे ॿुधाईंदासीं फुल सॉन्ग ऐं कॾहिं रिलीज़ थींदो उहो बि ॿुधाईंदासीं। पोइ वीडियो पसंदि अचे त वीडियो खे लाइक कजो ऐं चैनल ते नवां हुजो त चैनल खे सब्सक्राइब करे छॾींदा। ख़ुदा हाफ़िज़। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब, जिते अदल न को इंसाफ़ हुजे, जिते ॾाढनि खे सभु माफ़ हुजे, जिते हींअण लाइ अज़ाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब, जिते कारियूं पटियूं आदिल खे, जिते बाबो सॾिजे जाहिल खे, उते कहिड़ा ॾोह सवाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब, जिते नौकरशाही राज करे, जिते क़ौम समूरी व्याज भरे, जिते सूरनि जा सैलाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब, जिते औरत ज़ात अलील थिए, जिते रिश्तनि जो तज़लील थिए, जिते न्याणी हुजे या नायाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब, जिते झेड़ा थियनि झगड़ा मुड़सीअ ते, जिते कूंदर घुसिजनि कुर्सीअ ते। जिते झेड़ा थियनि जंग मुड़सीअ ते, जिते कूंदर घुसिजनि कुर्सीअ ते, जिते विसरियल सभु आदाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब, जिते प्यार ते पहिरा पाबंदियूं, जिते ज़ोर ज़बर सां थियनि शादियूं, जिते लुटिजनि सुंदर ख़्वाब। उन क़ौम जो आख़िर छा थींदो जिते दोखा ऐं दोलाब। महिरबानी तव्हां असांजे इन वीडियो खे ॾिठो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो जीअं असां तव्हां ताईं हर अपडेट पहुचायूं। ख़ुदा हाफ़िज़। जिते हुजो ख़ुशि हुजो आबाद हुजो।